आज काल परसों कब, अभी अभी तो अभी इंतजार तो ऊ करेला जेकरा वक्त के कदर ना होला। ई जवन घड़ी बा तोहरा लाइफ के धीरे धीरे कम करता तो फिर काहे कहेला कि काल से करे। जे सही वक्त पर मेहनत ना करेला ऊ जिंदगी भर दूसरा के गुलामी करेला। समय मत लगावा तय करे में कि तोहरा का करे के बा, वरना समय तय कर दी कि तोहार का करे के बा। हमेशा दूसरा के कहानी पढ़ला से अच्छा बा कि खुद ऐसा करे कि लोग तहार कहानी पढ़े। इतिहास बनावे खातिर पानी से ना बल्कि पसीना से नहाए के पड़ेला। कमी भले ही हो तोहरा में पर खुद पर विश्वास रख, काहे कि तोहरा में सब केहू से बेहतर करे के हुनर बा। किस्मत के बात छोड़ा बाबू, मेहनत के जब सिक्का उछलेला तो हेड भी तोहार हो, टेल भी तोहार होला। उड़ान ऐसा बड़ा कि देखे वाला आसमान देखत ही रह जाए। मंजिल चाहे कितना भी ऊंचा हो को रास्ता हमेशा पैर के नीचे ही होला। इंतजार कइल बंद करा, काहे कि सही समय कभी ना आवेला। अगर ये वीडियो तोरा दिल के थोड़ा सा भी टच कइले होखे तो एगो लाइक देके जरूर जइहा।